चिंटू मोला ना आज बहुत समय के कहत हे, चल घूमे जाबो कहिके। त बुआ दादी मन इहाँ कहिथव त नहीं, छत, छत ऐसे कहिथे। त छत म नहीं लेगत हूँ ओला, बहुत समय से ओला मोबाइल मतलब भुलवार के रखे रहे, फिर मोबाइल दिए रही हाँ। ओतका टाइम दोपहर रहिस ना, त अभी थोड़ा से छाया हो गए हे, त मैं सोचत हूँ ओला लेग जाऊँ थोड़ा से घुमाए ला बुआ मन के घर तरफ। अउ मोरो थोड़ा से घूमे के घूमे हो जही, अउ थोड़ा से मन भी अच्छा लगही, है ना। अउ कुछ काम भी है मोला, ओखर टिफिन हवय, प्रसाद पहुँचाए रहिस ना, तेन वाले टिफिन है। रुक ना बेटा, ताला लगाबो ना, मोबाइल ला दे कहत हे दादा रे। हाँ, हाँ। अउ लॉलीपॉप मंगत हे, ओकर बर कुछ खाई भी ले दूँगा ना। हाँ ना, रो मत ना रे भैया। तो काम तो मोर हो गए हे, बस ओती ले आहूँ त खाना बनाए लगहूँ। चल, उठ, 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 उठ। अउ ना, एखर चुन्नी ला लाए ल मैं भुला गे हवं, त स्कार्फ ह काम आही, है ना। तो चलो फिर भुलवारत हवं मैं एला थोड़ा से, है ना। मोर चप्पल ला निकाल चिंटू कहत हवं, तो ओदे निकालत हे। निकाल दिस। क्या करूँ अब इसको? पहनूँ ऐसे? हाँ। बोई। बंद, बंद, एक बंद करवा के। थैला तो निकाले हवं रे, हो तो गए। टिफिन ला रखूँ थैला में। मत ना बेटा, मोर बूता ल मत बढ़ा ना, फिर नहीं जा पाबो हमन। छोड़ दे इसको, छोड़, छोड़ ना, छोड़ ना, छोड़ ना। चल, इसको इसमें रखो, थैला में रखो। आ जाओ। ये दे रख लिए हूँ भर के एमा। चल बेटा, चल ताला लगाबो, हैं? आजा। हाँ, एखर जेन बेडशीट रहिस, तेला चिंटू कच्चा कर दे रहिस, तो ओला सुखोए रहे। अभी निकाल के रख दी हूँ, ओती लाहूँ तो बिछाहूँ। चल ना बेटा, अउ सब ओखर चिंटू के कपड़ा मन सुखात रहिथे, एके हेरथों, एके सुखोथों, है ना बेटू? तो कपड़ा मन सुखात हे, ओमन ला हेर लिए हूँ बाहर ले, ओती बर ले आहूँ, तब तक मोर आत ले हो सकथे पानी वानी गिर जाथे, एकर सेती, है ना? निकाल दिए। घूमे लगिस। कहाँ जाथन बेटा? धीरे धीरे, रुक, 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 इधर, इधर, इधर। चल ना रे, उधर चल ना। वो ऊपर म जाए ल कहथे। बुआ दादी के यहाँ से आएंगे ना बेटा, चलो, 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 आओ, आओ। नहीं, ऊपर नहीं जाएंगे, चलो बुआ दादी के घर। नहीं जाऊँ कहथे वहाँ। त एला मैं भुलवार के लेगत हूँ, है ना? त ऊपर म जाए के शौक करत हे, चला जाके देखत हूँ। ये दे पहुँच गेन हमन। कुछ अच्छा लगत हे, बहुत अच्छा नज़ारा है ऊपर से। मैं आज पहली बार, ए दादा, हाँ, उधर मत जा बेटा, उधर नहीं जा। दादा, मैं नहीं देखत रही, मेरे तो घेरा ही नहीं है। ये दे, ये दे। रुक बे, मैं दिखा। ये दे, मेरे घेरा नहीं है। ये दे, फेर देख ले। एकरे सेती आहूँ कहिथस, है ना? एक कनिक ध्यान नहीं देहूँ तो देखत हस, अभी कतका बड़े अलहन हो जातिस। भारी झुलैया बने हच ना। चल अब होगा, चल। ऊपर से, ए दे, गिर गे ना, गिर गे ना। उठ, आ जा, आ। तोला बोलथों ना, बात नहीं मानस बेटा आज। ए दे, छत से कतका मस्त दिखत हे सब तरफ हे। ए दे, पूरा घर एक घर चारों तरफ। आ दे, अभी मोला जाना हे बुआ मन के इहाँ। अउ ए ती ल जाओं, ए वाले रास्ता से कि ए वाले रास्ता से जाओं, मोर समझ नहीं आथे। पता नहीं मैं उनकर घर ला पाहूँ के नहीं, है ना। अउ नहीं पाहूँ तभो ले बात अलग हे, लेकिन ए दे सब चीज से मोला डर लगथे बहुत। ए दे गाय गरुआ कुकुर माकर ए सब बरहा उरहा से डर लगथे मोला बहुत ज़्यादा। तेखर सेती मैं निकलव नहीं बाहर म। अब देखत हव, जात हव, टहलहूँ थोड़ा से बाहर म, पाँव चाहे मत पाँव। ये दे, हमर नीचे के बालकनी। हाँ बेटा। त अभी हमन नीचे उतरत हन, अउ चिंटू के पानी ला अउ अपन मोबाइल के चार्जर ला रखहूँ, बैटरी लो होवत हे त। एकर पानी ओला भुला गे हूँ, जाके पानी कही त फेर काला पियाहूँ, है ना? है ना बेटी? का है बेटा? बता दे, सबको ये बता दे। क्या है? पिक। अभी निकल पड़े हन हमन। पता नहीं कहाँ तक पहुँचबो। कौन आथे बेटा? अभी ना 6:30 हो गए हे। अउ बुआ कहत हे खाना खा के जाहा कहिके। अउ का सब्जी मंगवाए बुआ? मछली। मछली मंगवाए हा कहत हे। अउ एदे लहसुन प्याज चिंटू छिले ल बैठ गए हे पहिली ले, है ना बेटा? ला, ए मेर बैठ, आ जाओ, अब बैठ के छीलेंगे बेटा। बुआ मन के घर। आ बेटा। मोला टाइम के याद नहीं आथे, लेकिन मैं होही करीबन 3:30 या फिर 4 बजे के पहुँच गे रहे हूँ। ओकर बाद फिर बुआ कहिथे खाना खा के जाहा कहिके, तो फूफा आइस ना, तो ओला सब्जी बर भेज दिए हे। तो ओकर आत ले मैं लहसुन प्याज छील के रख देथव। चिंटू ह ले लेके भगत हे प्याज मन ला, खेलत हे ओकर साथ म। ओला मजा आथे। मेर थोड़ा से जगह बड़े हे ना, तो बढ़िया खेलथे मेर। अउ हमर जेन मेर रहिथन, तेन मेर ह छोटे हे, फिर बाहिर निकलथे, त महूँ चिल्लात रहिथव। डर लगथे ना, सीढ़ी कोती मत जाए कहिके, तेखर सेती चिल्लात रहिथव ओला। अब ओहू ह मोर संग म बूता करत हे। जेतका भी प्याज ओमेर रखाए हे ना, तेखर ऊपर ऊपर के छिलका ह निकलथे ना, तेला जेतका ओखर हाथ म बनत हे, तेतका सब छिलका ल निकाल निकाल के रखत हे। हो गया। एती बर हमन काम म भुलाए हन, त मोर पर्स ले चिंटू ह दे चश्मा ल निकाल निकाल के भगत हे, लगा के एदे मस्त खड़े हीरो बरोबर। त बस बुआ मन इहाँ के वीडियो ह इहें तक के हे, ओकर बाद फिर सीधा आप मन से घर जाके मिलबो, है ना। हमन घर अउ आके जस्ट अभी बैठे हन। ए मेर हवा आथे, तेखर सेती यही मेर ले बात करत हूँ। जीतू कहत हे ए मेर आजा कहिके, तो देख खड़े हे वही मेर, तेने मेर बुलात हे, यही मेर ले बात करत हूँ। अंधियारा चाहे कुछु रहे, मेर ले हवा आवत हे, कतका भपकत हे, कमरा ह बंद रहिस त। अउ देख ले एखर काम ला। काय जी हे? बस, टॉयलेट पेपर। Toilet paper. Chintu बर। एल कैसे यूज करथे जी? निकाल के यूज करबे जी। ले। आंवला हे। आंवला हे, दे दी। आंवला खाबो। चिंटू हे। चालू हे, खांसी। वो वाली पानी लगे आज? वाली पानी? हाँ, पानी गरम करथे ओकर बर, बाबा आए हे। गरम बस नहीं, नहीं, उबला। हाँ, तो मैं पूछे हूँ ना, उबले पानी कहिके, तो हाव कहिके दइस ना, ये आंवला। चिंटू उबले पीथे ना, हल्का सा सिरप पिया देबे आज। कौन सा सिरप पियाऊँ? सर्दी खांसी दे देते हैं, लगता है। एती बर बैठ जाता हूँ। आंवला। अब पंखा के हवा भी है ना, थोड़ा सा ठीक लगत हे। ए तेरे गिरे। पंखा के भी हवा थोड़ा सा ठीक लगत हे। का का सब्जी ला हे जीतू, देख लेथन। मत चख बेटा, मत चख। अब ए मेर बैठ गए हाँ, साग भाजी ला हे जीतू, तेला रिता। दिखत हे? ए हरे हमर सब्जी, फूल गोभी हे, अउ का हे, लाल भाजी, भिंडी। ए दे चिंटू, का खाथस बेटा? खउआ? अभी बिस्तर लगाना हे। एला खिसका देथन हमन बिस्तर के तरी म, है ना? चिंटू कल खाही लाल भाजी, है ना बेटा? बैठ ना जी तहूँ। मोर मत दिखा, मैं आ गया। आ ना थोड़ा से। नहीं, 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 नहीं। आवाज तो तोर आत हे। अच्छा, अच्छा बता, हमर एक सब्सक्राइबर कहत हे कि दू कमरा वाला घर ले लेवा कहिके। अभी नहीं लेवन, बाद में लेबो भाई। अभी नहीं ले। अब ओती ले आए हंव त तो देरी हो गे हे, मोर सब सीरियल मन मिस हो गे हे। है ना, टीवी बंद करे के समय भी हो गे रहिस हे, हो गे रहिस नहीं, हो गे हे, इतका टाइम शायद ना बंद कर देथंव टीवी। त जितका सीरियल मैं देखत रहूँ, सब सीरियल निकल गे हे। तब मोबाइल कोचकहूँ, है ना, थोड़ा बहुत कुछ वीडियो देखहूँ या फिर कुछ एडिटिंग करहूँ अपन वीडियो में। हाँ, अब बिस्तर भी लगाना है, चिंटू के मालिश करना है, दवाई पिलाना है, कपड़ा चेंज करना है, सब करना है, है ना? तो आप मन से फिर बाद में मुलाकात होही।